प्यारे भाइयो, आजेरो कार्यक्रम म्हणजे कैलासवासी शारदाबाई ठकुसिंग राठोड येनून जाताणी आज एक वर्ष वेगो। वेगो। आणि वर्ष श्राद्धेर निमित्तेती आता रातेती कार्यक्रम चालू छ। चालूच। आणि अब बी कार्यक्रम चालू छ। अब नामदान पुन्हा अन्नदान, त्रिलोके नाही दान ते करी संत जन, तयाचा महिमान काही म्हणून वर्णावा. पण संत के दिने काई? याडी तो खूब रवाड, आंकीरो आसू ढळेली, माया तो खूब रवाड, आंकीर आसू ढळेली, धरती आसमान एक करलो, याडी चलेगी पुन्हा मळेली, पुन्हा करताणी ओर नामेरो आज भजन वेरोज भजन। करताणी एक बार जय करा ओर नामेरो। बोलो सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। अवतारी रामराव महाराज की जय। बोल वसंतराव नाईक की जय। बोल गुरुवर्य प्रेमदास महाराज की। बोलो रे भाई सब संतन की। तो नाक मारू सगुणा मावे। चराचरे वास करेवाळी याडी जगदंबान विनंती अरदास करेचा। वा। याडी। हा। अगोदर माया नंतर विश्व। हा। विश्वेर जननी छी। छी, छी। आणि वो आदिमायान हाक मारेचा आपण वैजू। हा। कार्यक्रम बी याडीरो छ। हा। आणि याडीन बलाणो गरजेरो छ। छ, छ। कोनी का? हा। संत के दिने। काई? सेवा भाया क्यो पेलो, तोन हाक मारू सगुणा माऊलिये। रखाड़ेस ला। लजा रख मारी मेरी माया। हा। करन तोन हाक मारू हजारणा। वा, वा। वाजा वाजून आता याजो। ए बासरीवाळी मा। बोल हाक मारो गुरुदेवा। तारो ज्ञान हमेन वतायो रे। ए वनवाली रे मा। आहो, चराचरे वास करेवाळी याडी जगदंबा। हा। ओन अरदास करताणी। हा। जे जगद्गुरु सेवालाल महाराज। हा वा। आपणेन नाम रूपेन लायो। हा वा। ई भजनेर दिशा वतायो। वतायो। एक संत करताणी ये समाजेम आयो, समाजेम आयो। ज्ञान कथे सो पूत हमारा, कथनी कथे सो नाती। हा, हा। रहे सो रहे गुरु हमारा, हम उनके साथी, हम उनके साथी। जे आपणेरो कृतार्थ, जे जीवनेर उद्धार करच, हा। ओरो नाम लेन चाये। हा वा। उपकार छ जेरो नेमे गीत गाळो। हा वा। आणि अनुभवे सारू तीर्थेन जाणो, तीर्थेन। जाओ। वो तीर्थेर जागा, हा। काशी क्षेत्र पवरा देवी तम, हा। रातेन आयचो। आयच। वो तेती, हा, कोनी का गुरु पौर्णिमार कार्यक्रम करताय हमार लाखा बंजारा, हा, टीव्ही चॅनल, सुभाष राठोड, हा, दर्शनले ताळी या ठिकाणी रूप राहायचा। हा। आणि आता से महाराज एक कार्यक्रम सारू गोळा वेगेचा, हमार हरिभक्त पारायण बाजीराव महाराज, अगाडी बोलो जको माऊली महाराज, हा, और नंतर हमार माणिक महाराज, अच्छा, अच्छा। अबाली बोलो जको हमार गुरुबंधू गणपत महाराज सातेरो। हा। आणि अबाली जे आहे जको उषाबाई बंडू महाराज करताणी, हा, नवाज घेत जरा। हा वा। आपणच करताणी म्हणून आता भलाई आता। भलाई। सेवालाल बापू आज तो डाळू लागे जाणू। लागे। भजन सांभळताणी, हा, हमार चालू सरपंच केन हरकत छेनी। हा वा। बबन थावरा राठोड पवार, वार, सॉरी। हा, पवार, ये भाऊ सामती, ई भजन सांभळताणी 51 रुपया सप्रेम भेट आवच, धन्यवाद, धन्यवाद। हावी। एनुरे साथोसाथ हमार माऊली महाराज, हा, मारो शिष्यच पेलो बेल काय? हा। एक एक भजनेती सुरुवात आती ती सुरुवात करेल लगाडो ना। हा। आजचो बरोच नाव लौकिक छ। हा। और सामती 21 रुपया सप्रेम भेट छ, धन्यवाद, धन्यवाद। उदय खातेती। वर खडा भरण कुण द्याळा महाराज? हरिभक्त पारायण, हा, माणिक महाराज, ई साधा छेनी रे। हा। ये आपणे, हा, हमेशा कुछ आपणे समाजेरो एक ई, हा, ये इंदोरीकर छ। हा। इंदोरीकर छ। आणि वो महाराजे सामती, माणिक महाराजे सामती देखील 21 कोण 21 केवळ घ्यावा। हा, पण देखो तम हा, वो सामती 21 रुपया सप्रेम भेट छ, धन्यवाद, धन्यवाद। हा। उदय खातेती जगद्गुरु सेवालाल रकाड सुखेती रकाड। ओम नमो जगदंबा, लाय भजनेरी शोभा। ओम नमो सेवा भाया, लाई तोन यादी माया। ओम नमो सेवा भाया, लाई तोन यादी माया। ओम नमो सेवा भाया, लाई तोन यादी माया। हो, हो, हो। जगदंबार गुण गातू गातू वरो नाम अंगाडी आवगो तो। वा। ओम नमो सेवा भाया। हा वा। लाई रंग रूपेन तोन आदि माया, लाई रंग रूपेन। आदि माया। नी तो आपणे समाजेरो काई कोनी रा। हा। ओम नमो सेवा भाया, लाई तोन आदि माया। जय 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 सेवा भाया, लाई तोन आदि माया। सर्जेराव टेकसिंग धनी राठोडा। बोलाओ। ए याडी रो बेटा ओन घणी आवडा। हवे, हवे। ए 20 रुपया दिनो भिया। लाई तोन आदि माया। ए ओम नमो सेवा भाया। लाई तोन आदि माया। ए भले के मोर भीमा नायकेना। बोला। ए 12 वरसेरो बापू जप मानना। हरे, हरे। ए झिजायो रे सोता काया। लाई तोन आदि माया। सेवा भाया, लाई तोन आदि माया। आहो, हो। मार माता सुद्धा आज भजन सांभळेन अब ज्यादा ज्यादा संख्याती गोळा वेरीच। वेरीच। कारण की तमारा, हा, जिवाळार बाई आता आवगीच वोर तरी भजन सांभळेन आव कर माऊली केरो। हा। कलुबाई किसन चव्हाण, ओनू सामती 11 रुपया सप्रेम भेट आवच, धन्यवाद, धन्यवाद। हा वा। ओम नमो सेवा भाया, महाशंकर अवतार। अच्छा, अच्छा। सेवा भाया साधा छेनी रे। छेनी। ई जागा छेनी साधी। हाय अग्नेर गादी। ई नारदेर गादी, हमेशा कुछ भजन करा, भजनेर गती। हा, भजन जीवनेरो साथी। सेवा भाया, हा, ये गोरूरो साथी, गोरूरो है। ए जय जय बोलो भाया। जय जय सेवा भाया। हे अवतार लेन लाई रंग रूपेला। जन ज्ञान कळो मार याडी बापेला। हवे, हवे। ए आजो आजो। से कारण जड जीवा तारावया। हा वा। जन जन धर्मेर कल्याणी वी। हा वा। जन अवतार लेल आवच। आवच। ओन आणूच पडच। आणू लागच। जन सेवा भाया, हा, महाशंकरेन किव आवगी। हा वा। कारण सेवा भाया रूपे पेलो अवतार धानुसा, दुसरो सुरासात, हा वा। तिसरो अवतार सेवादास करताणी रामावत कुळेम राठोड कुळेर माई जन्मेन आवे, जन्मेन। ओन नाम रूपे लायवाळा आदिमाया शक्ती छ। छ, छ। अगोदर माया नंतर विश्व। हा। कारण वो सेवा भायार गुणगान करताणी कार्यक्रमेर विशेषाम वळा। हा। कारण का, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, वाजवावी टाळी। जेर नामेती आपण गोळा हेगे, ओर गुणगान वेणू लागच, वेणू। ए याडी, ए याडी, मार सोजाळ याडी। अरे। ए घरदार छोडगी हवेली माडिया। हवा, हवा। ए वाट देख पोटा बोडिया। ए याडी, ए याडी, मार सोजाळ याडी। ए घरदार छोडगी हवेली माडी। ए वाट देख बेटा बोडिया। वा, वा। ए याडी, ए याडी, मार सोजाळ याडी। ए घरदार छोडगी हवेली माडी। ए वाट देख बेटा। आहो, भजन काई क्यो वैजो? हा। याडी ए याडी, मार सोजाण याडी। हा बा। घरदार छोडगी हवेली माडी। हा। 12 महिना वेगे। हा। वाट देखच बेटा बोडी, वाट देखच। बेटा बोडी। ए 365 दन छेगेच तोना। अरे। ए चलेगी याडी आंगणो छोडना। हा, हा। आता बेटी दौडी दौडी दिए। याडी, याडी, मार सोजाण याडी। ए घरदार छोड मारी हवेली। ए वाट देख बेटा बोडिया। ए जोवा मवाना देख सर्जेरावा। अरे। ए बेटी केरी याडी कना देखावा। अरे, अरे। अन कथा बेटीची रुढी रोडली। याडी, याडी, मार सोजाण याडी। वा मेरे भाई, वा, वा। ए घरदार छोडी हवेली माडी। ए शाबास। ए वाट देख बेटा बोडिया। आहो, गेले ते दिवस, राहिला ते आठवणी। हा। मायेर याडीर ममता कनाई मळेनी रे। मळेनी। पण रात्री बी क्यो, जरी असेल त्रिभुवनाचा स्वामी, तर आई विना भिकारी, बापाविन भिकारी। हा। बाप छ, छ। पण वो पर छत्रछाया आचे प्रकारेती ओर संभाळ करो। हा, हा। तो कोना अर्धांगी पत्नी हरदा आहे, हरदा आहे। भेने बाईर आचे प्रकारेती संगोपन करवून कुणसी वातेर कमी छेनी। हा। पण बाई आई काई, हा। खादी काई, पिदी काई। हा। कारण एक लाडली भेन लाडली ना, हा। पिसा तो आज द्यायचा, हा। पण वो पर एक भजन नवीन छ, हा। ध्यान करन बोलो। हा। कारण भिया विचार करो जरा मले। हा। लावजो लाडली भेनेला। बोला, बोला। बाई विचार करो जरा मले। लावजो लाडली भेनेला। वीरा विचार करो जरा मले। लावजो लाडली भेनेला। ए, विचार करो जरा। विचार करो जरा। ए, याडी चलेगी, बाप रेगो छ लारा। अरे। ए भेने बाईर तम करो विचारा। जस सीता झुररी छ वने। भेलेना। काई विचार करो जरा। लावजो लाडली भेलेना। बाई विचार करो जरा मनेना, बलावजो लाडली भेनेना, बलावजो लाडली हे। याडी चलेगी, बाप लेगोच लार। हाव। भेनेरो करो विचार, भेनेरो करो है। विचार। पाना पीदे जो भाई एक याडी रो। अरे। बोलो रे दो वो न मीठे गोडी रो। बोला, बोला। ध्यान करो रासने। लावजो लाडली भेलेना। वीरा विचार करो जरा। लावजो लाडली भेलेना। वा, वा। हे पाना पीदे जा एक याडी रो। अरे। बोला बोला रे दो मीठो गोडी रो। हा, हा। ध्यान करो याचे रसने। लावजो लाडली भेलेना। भाई विचार करो जरा। लावजो लाडली भेलेना। भेन छुपा मळी रा पराये घरेरी या। अरे। आशा करू कोनी चोळी साडीरी या। हा, हा। ए बलावो याचे सले। लावजो लाडली भेलेना। भाई विचार करो जरा। लावजो लाडली भेलेना। वा, वा। ए, भेन चोरे पामळी या पराये घरेरी या। अरे। आशा करू तू बी तार फोनेरी या। हा, हा। बलावजो दवाळी रे सने। लावजो लाडली भेलेना। वीरा विचार करो जरा। लावजो लाडली भेलेना। वा, वा। ए, अब चली देखो, देखो रा विचारा। अरे। ए, एक एक दन रा सारेच बेकारा। हा, हा। कवी गोविंद केरोच तमने। लावजो लाडली भेलेना। बापू विचार करो जरा माने। लावजो लाडली भेलेना। हो भाई, विचार करो जरा मनेना, बलावजो लाडली भेनेना। वा। आणि याडीर नंतर, बापेर नंतर आधार क्रेनी। हा। तमज एक भाई छो, वा। भोजाई छो करताणी याडी बापेर काम तम निभावयो, अन जरूर निभाय, आचे भाई छा। आणि काई सुद्धा सीन रेद कोनी। अतरा बोलतो मात थांबेवाळो छो।